बहुत समय पहिली के बात हरे। एक ठन नदिया के तीर में एक ठन बदक अउ एक ठन घुघुआ उही मेर रहत रिहिस। ओ दोनों झन खुशी-खुशी रहत रिहिस। जब गर्मी के मौसम आइस त घुघुआ ह अपन घर जाए के बारे में सोचत रिहिस अउ बदक ल घलोक अपन साथ में जाए बर बोलिस। तब बदक ह बोलिस, "जब नदिया के पानी सूख जाही, तब मेंह तोर पास आ जाहूं।" अउ जब नदिया के पानी सूखिस त बदक ह घुघुआ के पास बर के पेड़ में पहुंच गे। बदक ह रात कन जल्दी सो जात रिहिस अउ उही बर पेड़ तरी ले कुछ रास्ता रेंगइया मन ह जावत रिहिस अउ उही बर के पेड़ में रुक गे अउ रास्ता रेंगइया मन ला देख के घुघुआ ह नरियाए ला धर लिस। तो घुघुआ के नरियाए ला अपसगुन मान के रास्ता रेंगइया मन ह धनुष अउ बाण से ओखर ऊपर हमला कर दिस। घुघुआ ला तो रात कन दिखथे, ओखर कारण ओह ओखर से बच गे अउ बदक बिचारा ला धनुष लगे से पट ले मर गे। एखर सेती केहे हे, अनजान जगह में हमेशा सतर्क रहना चाहिए।